मार्केट में प्रिंस बाबा, बाग भैया, दिवाकर भैया सबके हो गावता, सबके हो गावता, लेकिन मंच पर खेसारी भैया और हलचल भैया के बाद मंच पे गवनिहार ई गावल हमनी के शुरू कैले रही हम और शिवेश मिश्रा। शिवेश मिश्रा जी भी गाना के हमारा साथ यूट्यूब पे गईले रहे। ब्लैक कलर के हम वो दिन भी पहनले रही, आज भी पहनले बने कि तू जब दिल बाड़ू हो तदगा दिल बाड़ू हो कि दिल ना लगई और फेरू जानी आई कि अब जा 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 भूला जाई। गाना सबसे ज्यादा वायरल भइल रहे मुकेश म्यूजिक सेंटर से और संगम म्यूजिक सेंटर से। मुकेश म्यूजिक सेंटर के मालिक मनो हमारे बड़ भैया जो उपस्थित बनी, मुकेश भैया घरे आराम करत बनी, उनका एक्सीडेंट हो गल रहे। हमारे शिवेश जी के भी भइल, लेकिन रउआ लोग के आशीर्वाद बा, रउआ लोग के प्यार बा कि शिवेश जी सही बाड़े, उनका टीम के सब के हो सही बा। बस हम इतना में खुश बानी कि रउआ लोग इतना प्यार देनी, इतना स्नेह देनी कि हमारे मुकेश भैया भी ठीक बनी। मुकेश भैया के चैनल के माध्यम से हम हमेशा मुकेश भैया से एक ही चीज कहिला कि जैसन रउआ प्यार हमरा ऊपर बनैले बने वैसे जन्म जन्म तक बनैले रखब। बाकी हमरा से रउआ कुछ ना चाहिए, जर जायदाद 1-2 कट्ठा हमारा नाम हो कि तू जब दिल बाड़ू हो तदगा दिल बाड़ू हो। ताव आज ऐसन भाव नृत्य कर रहा, हम ही नहीं के कहत कि तू भाव दा, तू डांस कर। जैसे मुजरा पे लड़की लोग डांस करे लेनू, वैसे आज ही भाव। किशोर जी आप जहाँ कहीं भी हो कृपया जल्द से जल्द मंच पर आए। आज ही तहरा के डांस करके दिखाई है हो कि दिल ना लगई हा आशीर्वाद बा। जय माता दी फूल भंडार और राज मल्टीमीडिया जी की तरफ से एगो और लाइन जोड़ने रहे शुरू में। तोरा बिना दुनिया बिरान लगे गोरी रे, तोरा बिना दुनिया बिरान लगे गोरी रे, जिया ते शरीरिया बेजान लगे गोरी रे, जिया ते तोरा बिना दुनिया बिरान लगे गोरी रे, तोरा बिना दुनिया बिरान लगे गोरी। अब जा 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 भूला जाए हम, अब जा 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 भूला जाए। और एक बात तहरा से इहो पूछल चाहत रहे कि जब ई तहरा के इतना प्यार देले बड़े, इतना पैसा तहरा के देले बड़े, फिर धोखाबाजी कौना काम के हो? हमरा प्यार के बदला में वो लगा देले बाड़ू हो। तू जब देले बाड़, देखो ई लइका के बाबूजी हवे, ई लइका के बाबूजी हवे
खाए